प्रवीण सागर ग्रंथ रो एक सवैयो आपने निवेदन करूं। इण मांय कवि कह्यो, थावस देवण हारू, धीरज देवण हारू है। व्यक्ति में दुख पड़ जा और वो हिम्मत हार जावे, उणने कह्यो है कि हैंग दिन हीरका नी वे। यूं या पर मारवाड़ी में कहावत है कि सुख और दुख तो ए फिरती घिरती छियाड़ियां है। कणे सुख आई, कणे दुख आई, हिम्मत नी हारणी चाहिए। उणने मोने उदाहरण दे प्राचीन और कवि धीरज देवण हारू इंसान ने एक सवैयो है कि सीत हरी दिन एक निशाचर, लंक लही दिन ऐसो ही आयो। एक दिना दमयंती तजी नल, एक दिना फिर ही सुख पायो। एक दिना वन पांडव गे अरु, और एक दिना क्षिति छत्र धरायो। सोच प्रवीण कछु ना करो, करतार इही विधि खेल रचायो। अब देखो ये उदाहरण, एक दिन तो भगवान श्री रामचंद्र जी में एड़ो दुख पड़ियो कि वांरी पत्नी सीता जी, वांरो ही हरण हो गयो। और पाछो दिन हकरो आयो कि हरण करणिये री लंका ने खोल ली, उणने ही मार दियो। पांडवां रो उदाहरण दियो, एक दिन तो वन में जावणो पड़ियो, कहीं नी बचियो, सुई जिती नोक कौरवों के दो कोनी। और पाछो दिन हकरो आयो, पूरी क्षिति रो राज्य पांडवां ने मिलियो। एक दिन केड़ो दुख आयो राजा नल रे मोने कि दमयंती रो त्याग करणो पड़ियो, और एक दिन वाई दमयंती पाछी आई, सुख पायो। इण वास्ते सागर कह रियो है, सोच प्रवीण कछु ना करो, करतार इसी विधि खेल रचायो। धन्यवाद।